हम बड़ गलती कर दिले बानी प्रभु। हम का कर अरे बेटवा एगो घर के काम का ई का कोनिया का मम्मी जी का भइल हो तोहरा? अरे मम्मी जी जानते मैंने लोग तो ज्यादा बना ई से आई हो दादा हमारा 10 दिन पहले हक द उल्टी करत करा तो ये हक द शक भई रहे कि मुहा उदास लगता खाता खा के मन करता हो ई कुल का कहत है मम्मी जी कपारो चंकर दे थोई देता हाय तरु खुशी कहतरु आई हो माय हमार लड़का विदेश गइल 3 साल हो गइल आ कहां से उल्टी कहां से बेटा बियाह वाला हो गइल। देखी मम्मी जी रे वो गलत सोचत नहीं ऐसा कोनो बात नहीं है। हम 4 गो लड़का के माई हई हम गलत सोचल हनी आ जन तू कर दे तो उठी उ नहीं के गलत हैं मम्मी जी जानते करे कौन की हरे पेट ऐसा कोनो बात नहीं है मम्मी जी ए सबत हला उल्टी कइले बड़ू ई जगह पर केहू रहे त केहू गलत सोच रे रानी। अरे भतर काट कौन से मुंह कर रे देखी मम्मी जी वो दादा हम लेको जानी हम लेको जान तो के अपन मेहर खाती कमायल बनी विदेश और चुकु मुकु होता। अरे हमर तबीयत खराब है मम्मी जी पेट उठ मई चलता पेट मुंह दूनु तो हां पेट मुंह चलता इतना दिन से कहां न चलल आए कहां न चल रे सलतिया बता। आई हो माई हई बतावा हो चेहरा उदास लगता खाना नहीं के टाइम पर खात का है ई सब पेट में लेकर सतम न लक्षण बुझाला आए हमार बेटा जान तो का कोई ओकर दिल पर का गुजरी सवत ले पूछ के रहबे बेरा। बाप रे बाप कुछ खाए खाती हमर जीव तरह जाता समझ में नहीं होत की करे हम कौन मुंह देखाई मम्मी जी इतना होश के हमारे से पूछत नहीं का हो केने को सवतिया केने को ले रानी राणो निकलबू घर में मार के कट दे घर में बिया जेबू सवत कहीं का एबरा वास खा ओय हो मैया हयाम के उल्टिया तो गलती रहा सा नहीं ऐसे ना हो सकेला हमार तबीयत हाय का हो ई का हो मम्मी जी अचार हो के कहा बेचारे सच बता सच बताओ ना तार मुड़िया में रसरिया बांध के पंखा में टांगे में देरी हमर ना लागी ना कटवाओ तारू इज्जतदार करके बाड़ू गांव में जाके मुंह मारवे लेकिन रे राड़ी मम्मी जी लाता आंधिया के बच्चा लिखल खर भगी बात बताई से बता के करा के कारी बच्चा पेट में पल तटे देवर बबुआ के का हाय हमर मुरलिया के हमर मुरलिया पढ़ेला वो कर तोरा फिर सुतल बा अभी तो नहीं के पता लेकिन उनका रे बिना सुतले कैसे इंटरनेट ह अबे नाती का बेटा के उनके आनी जा मुंह मारवाला घर में हो सावत आई हो इज्जतिया नास हो गइल हई मुरलिया मुंह मारत भौजाई के नतिया ऐसे कहत बियाह ना कर मैं रहे दे नती मजा मिलते बा घर में तो बियाह का खा करिए कहां बारे दो गलबा नती का बेटा ओ हो लागत आइल बना हर जोत के क्या भला भौजी हम एक बार थल हमरो के का कहता माई का बोले का कहता रा तबे ठीक बा ना माई तबे ठीक नहीं करे मारा के कुलवा छटक ती हम मन अरे तो काहे मार तली कहता जानले रहती कि भौजी के पेट से करब त इन ढोनियन से बियाह कर दल रहती खूब सुत दे ओकरा संग रे नतिया ई का कहत ले माई तोरा कहू में लाइन निकला हैं माई है कहे में त लाज नहीं खेला तारा सुते में लाज ना लागल भौजी संगवा ए माई देख माई मत को ना माई पढ़ा दे टकला बनते का से ये माई टकला से ना होला हम नौकरी करम पुलिस में जाए ऐसा कोनो बात तू नहीं कहत कि माई पढ़ा दे जल्दी नाती खेलवा दे जल्दी करे नातिया भौजैया के सूते करत कहते बियाह कर देल रहती ई कैसे पता चल गेले करे धोई के ओसे मैया ए भाई पटका दे तू भाई गइल विदेश आ तू भौजै संग मजा मारता ल घरे तो का करी बताओ ना जब तक मेल कपार पर बात हो जाता बियाह नहीं कीजा करावत हमार हो नहीं तिले आई हो माई आई हो दो गलाऊ ना लाग रे नतिया मार के कपार फूट जाई
हाँ तो तू ही बता, मैं मल गांव के लइका हमके बुढ़वा बुढ़वा कोई की चिढ़ावे न सो। भौजियो जवान बने हमू जवान बने हो तो तोहार एगो हमार जमाने में भौजी के आदमी माई समझत रहन ह नती उ पढ़ाई लिखाई के फूक ना देती तोहार जानती तो चल तोर बाप भी कब से एमे हमार गलती नहीं गलती के पेट से ढीर से हो गई हमारो के कदा एक दिन समोसा लेनी तो वे कहत लिखिया वो सूत तो समोसा खाए के चक्कर में हां आ तू सूत गइले तू हमसे कहा ले भौजी ऐसे कहतिया क्या कही हम तोनी के बुझाते नहीं तो बियाह कर दी हमार तू आभने कहां पहुंचा दी बतिया कि तार बेटा जवान हो गइल बा बच्चा पैदा करे जोग बाबू के मत पानी में हगत उतराई ना अरे मैं छोड़ देखी जा 5 लाख तिलक आ एगो गाड़ी आ एगो सोना के सिकड़ी दे देम जा आ लइका हमार एकदम हाई फाई हुए ना ही 3 लाख में ना फरियाई नाती चल लाज लगता फोड़ दे चुतरा फोड़ दे हां का हाल लागल का हो गई धरे है फोन धरे 5 लाख तिलक स्कॉर्पियो थार ले हो बुढ़ऊ थार ले ला का हो गई माने बस बेटा घरे थार चलावता तू बड़ी थार चला ले बता कौन शिकायत हो जाई बतावा अरे थार बाकी चलावता काहे भौजैया काहे ये कर थारे है पूछा चुप रहा त सच्चाई बताई मैं चुप रहा का हो गई लइका को 3 साल खातिर विदेश जवान भौजाई बिया एगो समोसा खिया के मजा मार लेले बाटे आ पेट से कहले बता पता पेट से बिया ठीक ना कहत सरे हां का कहतनी पूछा नी का बेटा जना 5 लाख मांगा तरती लखा का सुनतनी कहां बिया पतोहिया कहां बिया सही बात है पतो हां हे कर परे कारे सही बात ना सही बात है सही बात है ये कुल करतला घर में रह आज नहीं खेलागत का बाबूजी चुप के पढ़ हम सासाराम पढ़ हम नाम लिखा दो आ घर में बरला के कुल नस क दहला कहत रही कि दुगो गधा कीन दा कहत रही कि दुगो गधा कीन दीजी आ चिमनी में दिन भर ईटा ढोवाई तब अगर रखी ले ठिकाना लागो हम लइका धोबी न ओहो बेटा ईटा धो दी त फलान चिलान बन जाई हेकर का पेट से गले बता का भणुआ नहीं खे अच्छा हाला मत कर देवालों का कान होला ठीक ना हेकर से पूछा नहीं का किसे पूछा ई कुल काम सुनतनी हो पतो हां मैं लइका साल भर बाहर बा 2 साल बाहर बा मरबू कि तू एने खेला खेल कर देबू ए बूढ़ा तू अपना मेहरी भीरी बैठा तो हमार मन ना करेला आई हो 3 साल शादी कइले भाई पहले के सुहागो रात हमर ना मनल ते हमर भता चल गेले खटे खाती कंपनी में आय बोला रानी तू बोल त का करबू बोरे का वसले बू का करी भता ना रे दे हमारा के कुछ कर लेबू आय देखी मम्मी जी जन भाई तन भाई ठीक ना होवे करा कोई पलट ना सकेला ए दवाई लिख दे भणु बाबा का कहतले मैं तू ही ये करे पर आज हम ओकर दूसर बियाह कर दे पापा लइका के राज ये करे पर तोरा सुंदर बिया ना मम्मी जी देखी काहे? हम पति हन बड़ा पति के लाज करे पतिवार्ता वालू हो तू खेला तो खेला लाज न लागल बिखे आंख में लाज लागत टे पतिवार्ता वालू तू तो एकदम पतोहिया के सामने तू शुरू है काहे शुरू ना होई ना होई बर्बाद अजी पैदल अंते नमक डाल के खिला दे जान ले रहती ना कि भड़ुआ होई भौजी के हम जाके सुतब तब नीमक देके छटा देलती कहे के ना पर रही ना ना दूर बिया कमी बे एगो में बिया नहीं खे आ बढ़ई मनावा कह दे देवरे के जा चली गई छोड़ी आई ओ भौजी कल ने पता नहीं चला सारा संपर्क अंदर का हमरा से प्यार से बात बोलो खाता तबा बोला तो गालू कहीं का अभी कोनी राज पता चल गई कहीं नहीं कर सुबह चलो नहीं हंसते